बिलासपुर जिला के सीपत थाना क्षेत्र के अंतर्गत वन विकास निगम के तहत दैनिक वेतनभोगी सुरक्षा श्रमिक के तौर म काम करइया 46 वर्षीय व्यक्ति के शनिवार के रात ट्रेन के चपेट म आए ले मौत हो गइस। दरअसल मामला ग्राम पंचायत बनियाडीह रेलवे लाइन के आय, जेमा लगभग 3 साल ले दैनिक वेतनभोगी सुरक्षा श्रमिक के पद म काम करइया पिपरानार सोठी निवासी मनोहर गंधर्व, जेकर उमर 46 बछर रहिस हे, जेन ह वन विकास निगम म डेली बेस म चौकीदारी के काम करत रहिस हे। रोज के जइसे अपन काम शनिवार रात के बनियाडीह रेल लाइन म एनटीपीसी वन विकास निगम ह, जो कि कहे रहिस हे कि मिलके रेलवे लाइन के दूनों ओर लगाए पौधा प्लांटेशन के चौकीदारी ओला करना रहिस हे, जेन म शनिवार रात करीब 3 बज के 25 मिनट म दीपका ले एनटीपीसी कति ले कोयला ले भरे मालगाड़ी तेज रफ्तार म आवत रहिस हे कि बनियाडीह रेल लाइन पटरी म मनोहर गंधर्व ला अचानक ओह चपेट म ले लिस। घटना के जानकारी मिलत ही इतवार के बिहनिया लोगन के बीच ये सब जो घटना हे वो आग के तरह फैल गे। उहें सूचना मिलत ही बनियाडीह सरपंच महेंद्र कश्यप भी घटनास्थल म पहुंच के मृतक के परिजन मन ला ढांढस बंधाइस। मृतक के दू बेटा अउ दू बेटी हे। घटना ले पूरा गांव पिपरानार म मातम पसर गे हे। उहें मौका म पहुंचे एनटीपीसी अधिकारी अजय जाधव ह तत्काल मृतक के परिवार ला एनटीपीसी प्रबंधन के द्वारा 20,000 रुपया अउ वन विकास निगम के अधिकारी अभिमन्यु गोस्वामी द्वारा 10,000 रुपया सहयोग राशि अउ साथ म पिता के जगह बेटा ला चौकीदार के नौकरी दिए जाए के आश्वासन दिहिस, जेकर बाद शव के पंचनामा कर पोस्टमार्टम करके परिजन मन ला सौंप दिए गइस। अब रेल में कट कर दो टुकड़ा हो चुका है। जैसे सुना, मैं तड़फाते हुए भागकर यहाँ पहुँचा। पहुँच करके देखा तो ये पिपरनार का, मेरे को पता चला, पूछताछ किया तो पता चला कि ये पिपरनार का है। इनका नाम मनोहर चौहान है। ये जो ट्रेन से कटने वाला मामला है, ये अपने विभाग में पहली बार आया। जितने भी पुराने केस हुए हैं, जितना मैं स्टडी किया हूँ, जितना मेरे को मिले हैं, उसके हिसाब से अभी तक केवल जो भी जंगली जानवर से क्षति हुई है इंसान को या फिर उनके मवेशियों को, उसी की सहायता राशि जो भी शासन निर्धारित करती है, वो प्रदान किया गया है। लेकिन आज ऑफिस बंद है और इस संबंध में अभी वर्तमान में जानकारी तो खैर नहीं है, लेकिन मैं अपने तरफ से आश्वासन देता हूँ कि कल जो है जा करके ऑफिस में जितने भी स्टडी ऑफ केस होंगे इस संबंध में, उसको पूरा रीड करके और जो भी अधिकतम सहायता राशि हो सकती है वो दिया जाएगा। 7 किलोमीटर दूर पे एक आदमी रात को ट्रेन से टकरा गया है। हमने किसी ने देखा नहीं, लेकिन टकरा गया है वो आदमी। तो पता चला कि वो एक चौकीदार था पास में काम करने वाला। तो घर में उसकी आर्थिक स्थिति को देखते हुए एनटीपीसी के जो अधिकारीगण हैं, उन्होंने कंट्रीब्यूशन करके उनको लगभग 20,000 रुपये उनको नकद सहायता प्रदान की है। और जो लड़का है, उसके लिए हमने अनुरोध किया है वन विभाग से कि वो लड़का 24 साल का लड़का है, तो उसके लिए अगर संभव है तो उसके फादर की जगह पर उसको ठेकेदारी में है, वो काम देने की कोशिश करें।